सुप्रभात की हाल चाल यहाँ सबके। अखन हम जा रहल छी क्लास और निकल रहल छी बाइक से और कुछ देर बाइक चलौला के बाद हम पहुंच गेली अपना इंस्टीट्यूट पर और एठाम छे हमर क्लास, तो जा रहल छी क्लास करे ले। और क्लास कंप्लीट केला के बाद चल एलौं घर पर और घर पर एला के बाद खाना खेली और एक के बाद अपन हथियार लेली और निकल गेली खेत के लिए। और ई छे हमरा गांव के सड़क और खेत सब, ई सब कुछ देखे से अचानक नजर आबि गेल हमरा आलू खेत जे सारी से चारों कात घेरल छे। और ई केला घेरल है कमेंट में बताओ। ई सब कुछ देखे त अपन गांव के छोट मोट टोल से गुजरत पहुंच गेली अपना धान खेत। और आइ छे धान कटनी के ए साल के अंतिम कटाई और हमहू चल एली धान कटे ले। तब हमहू अब धान कटनाई शुरू कर दे छी और फाइनली पूरा खेत कटा गेले, बस अतबे कोन में रह गेल है और इहो काट ले छे। तब पूरा धान कटला के बाद रह जेते काम छोपे के और आधा से बेसी छोपा गेल है, जे आई कटेले बस ओकरे छोपे के है। लेकिन हम छोपनाई काम छोड़ के चले लिए दोसर खेत में, जेमे चले गेहूं बाग और ओय में चले पटरा बनबे के। और ई देखियो कतेक नमहर खेत है और पूरा में पटरा बनबे के और एमे बस टाइम बचल है आई के और कैल एकर 4 दिन पूरा हो जाए। और एमहर देखियो शाम से होय वाला भ गेल है और कुछ देर में अंधेरा भ जेते और हमरा जल्दी जल्दी काम कंप्लीट करब और आई जे नहीं हेते ओकरा कैल करब। तब फाइनली एकटा लाइन कंप्लीट भ गेले और पूरा अंधेरा होय वाला भ गेले। अगाड़ी अब कैमरा नहीं काम कर दे तो कल के ब्लॉग में देखा।